बेटा के गेऊ पर में गिराही है। किया गे मैया अतरा की है नजरिया गे मैया बेटा के गेऊ पर मोरा। तोहरे सो मरकन मैया भोजहा में कछबे के कैलिया। अत गाथा भेज के लिए गे मैया गे ओ पिसान नगा रमे हो अत तो है रे सुवारी भवानी भोजन लगगा अछनी आई गे माँ। किया हे मैया किया हे मैया रैहा मैया है बेटा पा रसहा बिन मोरा। आगे बार पूजा कलियौ भवानी गे पोप साना दरिया महाबहू। पोप साना दरिया महाबहू। दैया मैया के हमारो पता सहा रखी है ना दरियान मैया बेटा के ऊ पर में गिरा की है। अत चाली ये में भेलैया मेरे कहो आपनो बाबा नन भोरा। हेलो जी हेलो। चलिए पुरस्कार को रहे आप है रंजीत कुमार जी 25 रुपए से पुरस्कार भेजे हैं और आप है विकास बाबू जी की तरफ से 50 रुपए का पुरस्कार है और आप हैं परमात्मा के दरबार में पिता बाबुल मंडल सलोनी एवं शुभम जी की तरफ से शानदार 51 रुपए का पुरस्कार है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हेलो हेलो हेलो। बम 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 कुमार। ये मालिक यो ठाकुर जी यो पोपी सीमान पर केनो लेके राजाल 14 पत के धर्मराज भगवान के साक्षी मान के किनली के अर्जल 14 पद के पोपी के सीमान पर छोड़ दिली। जोगी रूप धारण के नगर पोपी के चलना। पोपी नगरी में जोगी के रूप ला के पोपी नगरी के हित बन समाज के देख लेबे। धर्म के से पोपी नगरी में 5 मुट्ठी भिक्षा मांग लेबे जे देखिए my पहचान करैया कि नहीं करैया। वाला नारी से मिल पोपी नगरी में मिल ठाकुर जी हो। हे जोगिया के रूपा हो लाई के, जोगिया के रूपा लाके, हे जोगिया ये रूपा धर लिए, अहो जोगी के रूपा धरम राम किया हो गोसैया, किया हो ठाकुर जी रखिया बाबा हो बेटा पर न जा हो राम। तोहरे सो मर के गुरुजी जोगिया पे रागी हो बना लो, अहो जोगिया पे रगिया बना लो। किया हो सीताराम धर ले लिया हो जोगिया हो बैरा बिना हो राम। किया हो रामा धोई ले लिए हो जोगिया के रूप हो राम। ये जोगिया के रूप लाई के, जोगिया के रूप लाके, ये पोपिसाना गरिया हो चला अहो पोपिसना दरिया चला किया हो सीताराम आह जय चल भेली हो पोपिसाना नागा रना हो राम। राखी हाना जरिया गुरुजी चेला बाके ऊ परम रखिया किया हो गुरुजी हो। आजू जय मैं पोपी सन नगा रन हो राम। हे धलकइए दा गरिया त जोगिया हो धलकई हो दा गरिया बरगिया। ये पोपी बनाना गरिया के धैला के। अहो पोपी पुराना गरिया के धैला के। किया हो सीताराम चल भेली हो पोपी सना नागा रना हो राम। किया हो गुरु हो। जय गुरु बारा जनम भो मन होरा। ये कथा पाओ धपलो बाबू शाह। ये धपने हो तो सारा हो धपलो। अहो धपने हो तो सारा धपलो। किया हो गुरुजी किया हो सीताराम। आह जय हो। तेसर धाप हो पोपी सना नागा रना हो राम। पोपी सना नागा रना हो राम। पोपी सना नागा रना हो राम। अतजूमी ये मगलिया विधाता पोपी सना नागा रना हो राम। ये घूम फिरी देखैया जोगिया। घूम फिरी देख जोगिया। ये पोपी पुराना गरिया में देखैया। अहो पोपी सना ना गटिया में देखैया। किया हो बाबू साहब देख ले भाई हो हिता बनो समाज के न हो राम। घूमिए जय भूम के बरगिया। हित मनसा मजा के हो देखैया। देखिए बाबा हो हिता समा जग हो राम। ये परलय हो ना जरिया विधाता हो। अहो परलई ना जरिया बाबूसा। ये ही न बनाओ पारा हो परलय। किया हो सीताराम किया हो बाबू साहब। आह जय हो। अत पारी ये मगेल ये बाबू साहब हित बनू पार रंगा हो राम। अत पारा नैना दरिया ये बाबू साहब हित बनू पार रंगा हो राम। अत पारा नैना दरिया ये बाबू साहब हित बनू पार रंगा हो राम। जय गुरु गोरखनाथ की जय हो। हे जोगी जी। हाँ बाबू। हे हो जोगी जी। हाँ बाबू। आए पोपीपुर नगर में तोरा सुबह से हम देख रहल छिया। ई पोपीपुर नगरी लागैया। हाँ ई पोपीपुर नगरी लागैया। जोगी जी हाँ बाबू। से की बात छियै? आइ पॉपीपुर नगर में तू घूम घूम के देख रहल छ, की बात छियै? बाबू हो। अहाँ जोगी जी। जोगी बैरागी, ई जोगी बैरागी के कोनो ठिकाना नहीं आ अहाँ कि कोन गांव जे। एने एने आबि के बात कर, एने आबि के। एना बा जोगी जी एते। हाँ। तो एने घस कर, तो एने घस कर। जोगी जी। हम एक जोगी बैरागी छी, गुदरी पुराण के लिए नगर नगर गांव गांव भ्रमण करे छी। ए जोगी जी। हाँ बाबू। अगर तोरा गुदरी पुराण लेने छ तो तू ककरो दरवाजा पर जाके गुदरी पुराण लेबहो। चले पुरस्कार कोर आप है अविनाश राज जी की तरफ से प्रभु के दरबार में शानदार 50 रुपए का पुरस्कार है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। परमात्मा उनके घर में विद्या के भंडार देंगे, सद्बुद्धि देंगे। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। हाँ बाबू। जोगी जी। हाँ बाबू। हे चले। हो जोगी जी। चले पुरस्कार की ओर, सागर कुमार गुलमा के रहने वाले हैं। प्रभु के दरबार में शानदार आओ हेलो। 50 रुपए से पुरस्कार भेजे, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आह बाबू, तोरा बाबू क्या दुनिया में मैं नहीं छे। चलिए पुरस्कार को आप है प्रभु के दरबार में अनंत कुमार जी की तरफ से 25 रुपए का पुरस्कार है। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। परमात्मा उनके घर में विद्या के भंडार देंगे और धन दौलत के पार देंगे। जय हो दानी दाता की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। आह बाबू। आहो, दूध से बढ़ के मिठाई नहीं छे, माँ के आंचल से, माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छे। माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छे। हे यो, दूध से बढ़ के मिठाई नहीं छे। हे यो, दूसरा बच्चा मिठाई नहीं छै। माँ के आंचल से, माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छे। माँ के आंचल से बढ़ के राजा नहीं छे। ध्यान देबै। जय बाबू के दुनिया में my नहीं छै, ओकरा कोनो जन्म के कमाई नहीं छै। आ दूध से बढ़ के मिठाई नहीं छै, आ माँ के आंचल से बढ़ के रजाई नहीं छै। जय। हे यो, जय बाबू के यो my नहीं छै। हे यो, जय बाबू के यो my नहीं छै, ओकरा कोनो जन्म के कमाई नहीं छै। ओकरा कोनो जन्म के कमाई नहीं छै। ओकरा कोनो जन्म के कमाई नहीं छै। ओकरा कोनो जन्म के कमाई आ जोगी जी। आह बाबू। हे हो जोगी जी। हाँ बाबू। तू की कहलो कि हमें गुदरी पुराण ले छी? हाँ बाबू। हे हो जोगी जी, अगर तोरा गुदरी पुराण लेने छ तो तू ककरो दरवाजा पर जाके गुदरी पुराण लेबो। बाबू हो। इस समाज में घूम घूम के तू नहीं देखबो। कहला सही कहला, जे के करो दरवाजा पर।